मेरे तो समझ तै बाहर है। अर मैं जो कुछ भी कर रहा हूँ, सिर्फ डिम्पल की जिद की वजह तै कर रहा हूँ। डिम्पल बहुत लकी है कि उसनै आप जैसे हस्बैंड मिले, वरना आज के टाइम में अगर ऐसा कुछ हो जा तो रिलेशन आगे कोई कोनी बढ़ाता। आखिरी बार सोच के देख ले एक बार कि तू सही कर रही है कि गलत कर रही है। एक वादा करो कि आपकी फैमिली में, रिश्तेदारी में या आपके अड़ोस पड़ोस में कभी भी इस बात का बेरा नहीं लगना चाहिए कि मैं उरे किस खातर आ रही हूँ। बस इतनी सी बात, ठीक है। घर के कित सै? छत पे। और आप कौन हो? बताओगे कौन हो आप? तेरा ने घर के भी किस किस ने बुला ले। माँ। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, एक दिन डॉक्टर ने बुला लियो, प्रिया का चेकअप कर दिया होगा। ठीक तो सै बेटी, अर यो काम तो करवाण का ए सै। फोन कर दे। हाँ बेटा, राम राम बेटा। हाँ। बाबू, काम धंधा छोड़े तो मन्नै 3 महीने हो गए। अरे। इब के करे रे भाई तू? बाबू, मैं तो कोचिंग लेण लाग गया, कोन्या होंदी प्राइवेट नौकरी। क्या है कोचिंग लेण लाग काका, तू बताता ही कोनी। भाई, के बताऊं, हमने बेरा फोन राखण का तो मन्नै शौक कोन्या। हाँ, घर में जाऊंगा जब मैं बता दूंगा। बता ले। पर मन्नै एक बात बताओ, नीचे गेट खोल्या, ये लेडीज कौन थी? अच्छा, तो बाबू या बात सै। देख भाई, या बात घर तै बाहर नहीं जानी चाहिए, कदे तू अपने दोस्तां में फैला दे। हाँ बेटा, ये अपणा घर की भलाई सै। अरे डिम्पल बेटा, प्रिया ने कुछ दिया सै के खाण ने? हाँ माँ, सेब दे के आई सूं प्रिया ने मैं। बेटी डिम्पल, एकले सेब तै के होगा, एक जूस का गिलास और मंगवा दे रे, साथ में वो ही पी ले रे। ठीक सै माँ, इब मंगवा दूंगी। ठीक सै बेटा। ठीक सै माँ, मैं बाहर जाके आऊँ एक बार। बाहर न के करेगा? प्रिया ने देख ले के करे सै, बाहर न के बिल्ली बह रही सै, बाहर न जाके आऊँ सूं। ये माँ, प्रिया को के देखणो, घर ने सै बता। अरे उसका पूरा ध्यान रखो थामी। जूस जास लिया होगा। हाँ, ठीक सै, जूस लियाऊंगा मैं, ठीक सै? ठीक सै। जा बेटा। बाबू, माँ, मन्नै एक काम किमे आच्छे ना लागे। के काम आच्छे ना लागे? बेटा, एक बात बता, बंसबेल चाल जाएगी, तन्नै इसमें के गलत लाग्या, पहले न्यू बता। एक बात बता बाबू, बिना स्वार्थ कोई किसे खातर इतना करया करे के, जो थम बताण लाग रहे हो? बेटा, दोस्ती नाम की चीज होया करे, जै तन्नै सुणी हो तै। बाबू, दोस्त मेरे भी हैं, पर कटी आंगली पे भी ना थूकें वे। बेटा, या बात मैं जाणूं पर लेकिन सारी दुनिया एक सी ना होती। देख, जो औरत अपनी इज्जत के ऊपर बात ले रही है, अरे उसके बाबत देख ने तू, दोस्ती इसने कहा करे। तेरे लबड़ गुट्टे हैं, वे तो लफंडर हैं, उनकी के दोस्ती है? बाबू, ठीक तो सै। जिस दिन है ना उजाड़ होगा ना घर में, उस दिन खुलेंगी थारी आंख। बेटा, देखियो के बनेगी थारे के। किमे उजाड़ बिगाड़ ना हो, ठीक सै? मन्नै सारी बातां का बेरा है, कोई बात ना, ठीक है? बाबू, थम इतना विश्वास करण लाग रहे, एक बात बताओ, अगर इतने इज्जतदार परिवार की होंदी तो यो काम करार के? बेटा, जै कोई इसी उसी बात होए ना, तो इसने 1 साल तै ऊपर हो लिया इस घर में रहती ने, बात सहमी आले है। अर बेटा, साची दोस्ती है ना, के बेरा के तै के करवा दिया। ठीक कह सै बेटा, या बात झूठी कोनी। ठीक सै माँ, थमने मेरी माननी तो सै कोनी, खिला लियो लल्ला लोरी फिर। ले मेरा बैग दे दे, मैं तो जाऊँ नीचे। काले मुंह वाला, के बोलण लाग रह्या सै? खिलावाएंगे, अर भगवान ने मुश्किल तो सुणी सै। इसने बेरा तो कोन्या ना क्याहें का, बालक सै भाई, इसने बेरा ही नहीं, दुनियादारी तो इसने देखी कोन्या है। ठीक सै, ले मैं भी जाऊं सूं, करूं सूं किमे काम। काम धाम निपटा ले। सेब धोया था? भूल गई। अर काट्या भी नहीं। के बात होगी? देख ने डिम्पल, ना सेब धोया अर ना काट्या। भूख लाग रही थी डिम्पल, तो उठा के खा लिया। प्रिया, अर तू छोटी छोटी बातां इग्नोर करेगी तो बीमार नहीं पड़ जाएगी? अर बालक पर क्या असर पड़ेगा? सॉरी। मैं समझाऊँ, गुस्सा ना करो। मैं गुस्सा ना कर रहा, मैं तो बता रहा हूँ इसने। प्रिया, बेबे मन्ने बता देती, मैं धो के दे देती तने। डिम्पल, मन्ने भूख लाग रही थी बहुत तेज। हाँ, हाँ। फ्रिज पर रखे थे तो मैंने उठा के खा लिए। हाँ, हाँ, मन्ने बेरा है, भूख बहुत ज्यादा लाग गई है। कोई ना, आगे तै मैं ध्यान रखूंगी, तू भूल जा है ना, कोई बात ना, मन्ने बता दिया कर। ना, मैं आगे तै कुछ भी चीज खाऊंगी तो धो के खाया करूंगी और काट के। बेबे, हमने तेरी भी चिंता है, बालक की नहीं, ठीक सै ना, ध्यान रखा कर। हाँ डिम्पल, बेरा है मन्ने। अच्छा, न्यू बता, यो तो सेब धोया ना था, दूसरा ल्या दूं तने, और जूस मंगा दूं के? ना, सेब ही ल्या दे। ले, सेब ल्या दूं, और जो तेरा जी करे ना खाण ने, वो मन्ने बता दिया कर, ठीक है? और माँ भी कहवे थी न्यू बोली, कदे प्रिया शर्मावे ने न्यू सोचे, अक क्यों दुखी करूं, बता दिया कर, ठीक है? ना, ना, इसी कोई बात कोनी, मैं बता दूंगी। और जरूरी कोनी मेरे ते बतावे, माँ ते बतावे, राज ते बता दिया कर। डिम्पल, तने बेरा है, उनते तो मैं इतनी बातचीत करती है ना, मैं तन्ने ही बता दूंगी, तेरे ते शर्माऊं थोड़ी हूँ। तो फिर उसते क्यों शर्मावे है? वो भी तो इस घर में रहे है, और तू भी तो म्हारी ही है। ठीक है। ठीक सै, मैं ले आऊंगी। और आगे तै ध्यान रखिए, नहीं तो फिर गुस्सा में आ जाएगा। हाँ भाई साहब, हाँ वो काम तो हो गया सर। हाँ बता दियो मेरे को। ठीक है, मैं बाद में करूँगा। हाँ डिम्पल। आज तो मैं बहुत खुश हूँ, आप प्रिया का इतना ध्यान रखण लाग गए। बस और के चाहिए था मन्ने, बस न्यू ही ध्यान रखा करो उसका। यार पागल, गंदा सेब खा रही थी, उसकी तबीयत खराब होए अर बालक पर के असर पड़े? यार मेरे तो कहना मना था। हाँ फिर भी मन्ने अच्छा लग गया, मन्ने मेरे मन की बात बता दी। अर पूछ लिया करो उसने क्याएं चीज की जरूरत हो तो, मैं ही बूझूं के सारी हाण? चलो ठीक सै, बूझ लिया करूँगा। न्यू भी बूझ लिया करो, न्यू हो जा है। जब लुगाई का पेट में बालक हो, माँ बताया करे मन्ने तो, उसका खट्टा मीठा खाण ने भी जी करे। पूछ लिया करो एक आध बार, बाहर तो जाओ ही हो, उसका जी करे वा चीज ल्या के दे दिया करो। ठीक सै। अर यो आपां उस खातर ना करते, अपने दोनों खातर करां हां। बस एक दो महीने की बात है, फिर अपने भी घर में खुशी ही खुशी हो जाएगी। खुशी? कितनी खुशी होंगी? हाँ, आपां सारे हां घर में जितने भी, सब खुश हो जाएंगे, तो खुशी डबल, ट्रिपल, बेरा ना कितनी हो जाएगी, वो तो टाइम बतावेगा। चलो, इब बाजार में कोनी जाणा? हाँ, चल, मैं आ रहा हूँ। आ जाओ। मैं घर में नहीं रहूँ ना, तो ये मोटरसाइकिल का भी ध्यान ना रखे कोई। ये क्या हाल हो रहा है? सुरेश। हाँ भाभी। कित जाण की तैयारी है? किते ना, मैं मोटरसाइकिल साफ करूँ था, देखियो क्या हाल कर रखा है। भाई क्या हम बिजी रहे सा। ठीक सै, इसने तो रहण दे, पाछे कर लिए, किते ना जाती या। होगी बस। मैं न्यू कहूँ थी, प्रिया तै मिल लेता एक बार। ठीक सै भाभी, मिल लूँगा मैं। मेरा कहण का मतलब यो सै, अपनी खातर इतना बड़ा काम करण लाग रही सै वा, तेरे तै बता तो दी है सबने। हम भी उसका ध्यान रखां हां, थोड़ा तू भी उसतै राजी खुशी बोल लिया कर, उका जी लग गया रहेगा। ठीक सै भाभी, बोल लूँगा मैं। हाँ, जो मन्ने कही सै ना, ध्यान रखिए। ठीक है भाभी। तो धर दे इसने, जा वा एकली बैठी सै, उसका टाइम पास हो जाएगा, जा बतला ले उससे। जाऊँ। एक बात बता, मेरे भाई तै लूटण का और कोई राह ना पाया के तने? और के, सही ए तो कहूँ हूँ। मेरी भाभी और मेरे माँ बाबू तो सैं कती भोले, और उसकी तने सही अलझाए राख्या है। एक बात बता दूं, पहली बात तो या कि तेरे भाई की इतनी औकात ना है कि वो एक माँ का कर्ज उतार दे। दूसरी बात या, ये सब सिर्फ मैं अपनी दोस्त खातर कर रही हूँ, इसमें मेरा खुद का कोई स्वार्थ ना है। अच्छा, बिना स्वार्थ के है ना, कोई कुछ ना करया करता। बस, बहुत हो गया आपकी, चले जाओ उरा तै। अरे, बता दे ना साची साची, कितने में बिकी है? सुरेश, प्रिया, प्रिया। दूर हो जाओ मेरे तै, सबके सब मतलबी हो थम। मतलबी? थमने किसी की फीलिंग तै कोई मतलब नहीं है। मैं भी इस घर में ना रहूं। और रही बात थारे बालक की, यो थमने मैं पैदा करके दे दूंगी, पर मैं इब उरे ना रहूं। प्रिया, बात तो बता, के बात होगी? मन्ने आप तै न्यू कही थी ना कि या बात किसे तै बेरा नहीं पटना चाहिए। अर थमने आंदे अपने भाई तै बता दी। और वो इतनी घटिया सोच का आदमी मन्ने अपनी जिंदगी में नहीं देख्या। प्रिया। मन्ने के कीमत ली है इस बालक की आप तै, जो वो इतनी बड़ी बात बोल गया? ना, ना, प्रिया, वो तो घर का आदमी है, और घर का आदमी तै या बात कितने दिन छुप कर रह सके है? तो घर का आदमी इसी इसी बात बोल दिया करे। के बोले है तू मन्ने बता। रो मत रे, रो मत रे। अरे, प्रिया तै के बोले तू? के बोल्या? सही ए कहूं था। बोल्या के, पहले नू तो बता। उसने कोन्या बताई तेरे ते के बोल्या। अर मेरी बात सुन ले भाई, ये इसी इसी है ना, किसे की ना होया करती। अरे ओ, मन्ने मेरे भाई कहते ने शर्म आवै तन्ने। क्यों? अरे वा बिना फायदा के, हैं? अरे अपने खातर इतना सोचण लाग रही। पहले तो बुरसट छोड़ मेरी। अरे एक बात बताऊं, बिना फायदा के ना कोई कुछ ना करया करता, चाहे उसमें खुद के सगे भाई क्यों ना हो। मन्ने नहीं बेरा था कि तेरी सोच में और मेरी सोच में इतना फर्क सै। सोच में फर्क ना है, ये जो तेरे में ना कम समझ है ना, उसका फायदा ठा रही है वा। अरे मेरे में कम समझ सै, माँ बाबू में कम समझ सै, डिम्पल में कम समझ सै। अरे तू ही समझदार है के? थमने ना बेरा, शहर में रहूं हूँ, इसी इसी रोज टकरे है मन्ने। नू बता, इसमें के फायदा इसका? अच्छा, थम नहीं बताओगे, मन्ने बेरा ना पाटा है। हाड़े मन्ने ज्ञान देणिया। तेरे तै तो बात करना बेकार है। तो बुलाया किसने था, क्यों आया है? बात करना बेकार है। इतना टाइम सुरेश धोरे भी कोन्या जो थारे बरग्यां माथा लाग गया। मन्ने तो आके गलती कर दी। सुनो के? हाँ। इब के बात होगी? न्यू उदास क्यूकर खड़े हो? अरे बस यार, के बताऊं, बेचारी प्रिया रोण लग रही थी। रोण लाग रही थी? क्यों, तबीयत तो ठीक सै ना उसकी? तबीयत तो सब ठीक सै। बोली, मैं ना रहूं थारे साथ, अर थारा बच्चा ने मैं पैदा करके दे दूंगी। मैं ना रहूं? क्यों, क्यों ना रहवै? के बात होगी? सारा किमे सुरेश का करया धरया है। सुरेश ने पता नहीं उसते के बोल दिया। उसके बाद तो बेचारी रोण रोण लाग रही थी। मैंने सुरेश तै बात करी, सुरेश बोल्या, भाई, ये शहर की लुगाई बहुत चालू रहे हैं और पूरा पूरा घर ने साफ कर जाएंगी जब बेरा लाग जाएगा। अच्छा, तो या बात थी, तो इसमें प्रिया की कोई गलती कोनी, सारी गलती सुरेश की है। देखूं हूँ, कदे चली ना गई हो वा। के करूं, सुरेश भी समझाणा मुश्किल सै, और उसके बाद प्रिया, के होगा, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। प्रिया, थोड़ी देर आराम कर ले, बैठी क्यों है? कई देर होगी होगी बैठी बैठी तो। बस। प्रिया, सुरेश की तरफ तै मैं माफी मांगू हूँ तन्ने। डिम्पल, यो के करण लाग रही है तू? मन्ने सारी बात का बेरा पाट गया बेबे, ठीक? अर मेरे तै लुकोण की कोई जरूरत ना है। राज ने मेरे तै सारी बात बता दी। वो इसा ए सै, उसमें दिमाग कोनी, बाहर रह्योड़ा सै ना, घर में कदे घणे दिन रह्या ए कोनी। उसने हम समझा द्यांगे, वो भी तेरे तै माफी मांग लेगा। डिम्पल, बाहर रहण तै ना बालक के संस्कार खत्म कोनी होया करें। मैं भी तो बाहर ही रहा करूँ, मैं भी तो शहर में रहा करूँ, फिर मेरा तो दिमाग इसा कोनी। मैं समझू हूँ बेबे, तू ठीक कह है, बस नू समझ ले, तू छोरी सै, वो छोरा सै, यो ए फर्क सै समझण में। कोई बात ना। अर राज नू कह था, तू नू कहण लाग रही थी अक मैं उरे ना रहूं। तू चिंता ना करे, छो छो में बोल गई, कित्ते कोन जाऊँ। ठीक सै, अर तू भी निश्चिंत हो जा, हम भी तेरा और ध्यान रखांगे, ठीक? एकली कती कोन छोड़ां तन्नै, ठीक सै ना? बस इब माड़ा मन ना करे, तबीयत खराब हो जाएगी अर बाळक पे भी असर पड़े। तन्नै तो बेरा है ना, पढ़ी लिखी है तू तो। ठीक सै। Our new बता, के खाओगी, के बणाऊं तेरी खातर? इब्बे किसे चीज नै जी कोन कर रहा, किमे खाण का जी करेगा तो मैं बता दूंगी। ठीक सै। Our new एकली क्यों बैठी थी? चल नीचे चलां। हाँ। आ जा, मैं ठाऊंगी तन्नै, रुक जा तू ना। भगवान। अर ऊपर चढ़ के क्यों आई तू एकली? किसे नै कह नहीं सकै थी? कोई बात नहीं। चल। बेटा राज, तेरे काके नै घी की कह राखी सै, our new कर बेरा पाड़ ले, आजकल इसी सनंद सै। प्रिया, कित जा रही है? वो छत पर घूम के आऊँ। चल, मैं लेके चलूंगा। जा बेटा, घुमा ल्या प्रिया नै ऊपर। ना, ना, मैं चली जाऊंगी। आप कर लो बात। ये बात करनी? कोई बात ना करनी थी, चल। मैं चली जाऊंगी। कोई ना, मैं चली जाऊंगी। ये के चली जा, बता। ये जे घुमा ल्या वे। इब ना ही मान रही तो मैं क्या करूं, बताइए। हाँ बेटा, या बात तो सही। अर देख, बोलै सै ना, जिते बोलेगी पाछै, हंसेगी पहले। हंसमुख सै। भगवान सुथरी ढाळ दो कुड्डी कर दे। बस इसे में ऐसा रीत तो सै। और भाई टेम आ रहा सै, कद्दे भी बाळक हो जाओ बेटा ही। हाँ माँ, यो भी ख्याल रखणा पड़ेगा। ख्याल तो भगवान नै रखणा सै, आप इन दुनिया से संभाळ सै। कोई नहीं, फिर मैं चालूं, देखूं उस प्रिया नै। वैसे प्रिया नै के देखूं, तेरे लिए काकी धोरै जाके आऊं सूं बेटा। ठीक सै माँ, मैं जाऊँ ऊपर। ये तो दूध बरगा उखाण सै, के बेरा कोई आ जाएगा, क्योंकि बता के थोड़ा आया होगा। घर में सब कितने खुश हैं और खुश तो होणे ही थे। उनका कितना बड़ा सपना पूरा होने जा रहा है। भगवान, उन्नै कुछ गलत तो ना करया ना? ना, कुछ गलत ना करया। बोल भी सको आप। बोलण आले काम तो तन्नै ना कर राखे। अर एक बात बता, म्हारे घर तै फ्री होके फिर किसकै जागी? दिमाग में खराबी है के? मतलब, मन में वो ही बोलना। अच्छा। अगर इंसान चुप है तो इसका मतलब यो नहीं उसकी चुप्पी का फायदा ठावां। रहण दे, जाणू हूँ मैं तेरे बरगियां नै। अरे एक बात और बता, कै साल तै है इस बिजनेस में? मन्नै लागै उस दिन वाला थप्पड़ भूल गया तू। मैं तो थप्पड़ ना भूल्या, पर तू अपनी औकात भूल गई है। तेरी भलाई इस्से चीज में है कि तू उरा तै चला जा। तू डिम्पल का देवर रह गया ना, मेरे तै बुरा कोई नहीं है। बुरा नहीं, गंदा। और वा गंदगी है ना, तेरे भीतर लमा है। एक बार हाथ ठा दिया। के कर रहा तू यो? हैं? के कर रहा है? या तन्नै बेरा कौन है? जाणू हूँ मैं जो है या। तू मेरी बात नाल काम ले गया लगे। हैं? तू इस दूसरी लुगाई के चक्कर में अर मेरे ऊपर हाथ ठाण लाग रहा है आज। या दूसरी लुगाई कोनी, तन्नै ना बेरा मेरे खातर के है या। पर लागे तू नू ना माने। हैं? के बात है? तेरै किमे पता होगा? के हो गया? सुरेश नै प्रिया कै थप्पड़ मारया। हैं? अरे उसनै शर्म नहीं आई, बेशरम नै। क्यां के ऊपर हाथ ठाया सै? अरे गऊ घर के ऊपर डूब गया रे जमाए सत्यानाशी। क्यां खातर मारया भाई, कोई बात भी होगी? कमीनी इस तै कहै, या कैरेक्टरलेस है। हे भगवान। अच्छा, अरे वो दूध का दुल्या सै, बेशरम। मैं न्यू कहूँ सूं, पहले छोड़ दिया ना, जदे ये दूध। ए बेटी, रो मन्ना। प्रिया। प्रिया। अरे संभालो रे। इस टाइम पर रोना ठीक नहीं रहता। चुप हो जा। रो ना बेटा। हम सब तेरे साथ हाँ, ठीक है? उसके कानी कोई कोनी, सब तेरे कानी है। चुप हो जा। बेटी, हिम्मत ना हारे, घरां में ये बात होती रहा करे। अर देख, तू रोवेगी ना बेटी, अर तै इस बालक खातर अच्छी बात सै? बालक, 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 सिर्फ इस बालक की चिंता है के थमनै? मेरी कोई परवाह ना है। ना, इसी बात ना। मैं कोई आए गए घरां की ना हूँ। माँ बाप, भाई भाभी, सब कुछ है मेरा। पर मन्ने सिर्फ डिम्पल खातर करया था यो। मन्ने ना बेरा था तुम सब इतने मतलबी हो। ना प्रिया, तू गलत सोच रही है बेबे। और एक बात बता दूं, अगर यो बालक तेरा है ना, तो इस पे मेरा भी हक है। आज तम मेरे ही कोनी, तो इस बालक के क्या होगे? ना प्रिया, के कहण लाग रही है तू बेबे? बस डिम्पल, मन्ने माफ कर दे, पर मैं अपना बच्चा ना दे सकती। प्रिया, देख, पहले तो तू है ना, न्यू रोवे ना, चुप हो जा। और ये बात इस टाइम पर करण की ना है। ना। चुप हो तू। ना, मैं अपना बालक ना दूं, चाहे कुछ भी हो जाए। किसी बात करे प्रिया तू? ना, यो मेरा बालक है। तो प्रिया, मेरा कोनी? ना, तेरा कोनी। ये किसी बात कर रही है तू? के गलत कह रही हूँ मैं? प्रिया, हमने 9 महीने तपस्या करी है बेबे, उसका फल भी कोनी मिला हमने। और मन्ने कुछ कोन करया। तो बेबे, कौन मना करे है तन्ने? मैं के किमे नाटू सूं तन्ने? अच्छा, मैं तो तन्ने अपना बालक देण ने तैयार हो जाऊं, तू इस घर में मन्ने हक दे देगी के? तू बता, तू अपना पति दे देगी के मन्ने? प्रिया, किसी बात करण लाग रही है तू? तो दे सकती ना, तो मैं तो एक माँ हूँ। जब तू पत्नी होके अपना पति नहीं बांट सके, तो मैं अपना बालक किस तरह दे सकूं? प्रिया। बेटी, मत बोलना, तेरे जब प्रिया। बेटी। प्रिया, क्या हो गया? बेटी, प्रिया। अरे राज, ठा बेटा। ठा इसने। इसने हॉस्पिटल में लेके चलो। चल, लेके चल भाई, तका चल। अरे तू ठा ले इसने, देख कैसा है। प्रिया, प्रिया, न्यू ना कर। माँ, प्रिया ठीक तो हो जाएगी ना? बेटा, प्रिया तो ठीक हो जाएगी। हर साल में न्यू हो गया बेटा दर्द। माँ। हाँ। डॉक्टर आ गया, उनसे तो बात करनी। डिम्पल, चल बेटा, डॉक्टर से बात करांगे एक बार। प्रिया, हिम्मत रख, हम ही भाई। आ जा, हिम्मत से। डॉक्टर साहब, के रहा? भाई, मैंने मेरी टीम से बात की थी, ठीक है, और इस रिपोर्ट के मुताबिक, वैसे कहना तो नहीं चाहिए, लेकिन हम माँ और बच्चे में से किसी एक को ही बचा सकते हैं। डॉक्टर साहब, मन्ने फैसला ले लिया। आप माँ ने बचाओ, माँ ने बचाओ आप। ठीक है, फिर लो, आप इस पे साइन करो। ठीक है, मैं चलता हूँ। बात थी यार, इनने फोन करया, बोला, "पवन, तेरा यूज" खड़े करो। बस सहारा दे दे बेटा। प्रिया, देख, तेरा बेटा बिल्कुल तेरे जिसा है। आँख भी तेरे जिसी अर नाक भी तेरे जिसी। पर इसकी असली माँ तू है। मैं? हाँ, यो तेरा बेटा है, मेरा नहीं। पर प्रिया, तू तो नू कह थी। पकड़ डिम्पल। माफ कर दे मन्ने, मैं बहक गई थी, आपा खो बैठी थी। बस प्रिया, न्यू मत कर। अर तू ठीक कह थी बेबे, यो मेरा एकली का बेटा कोनी, तू भी इसकी माँ है। बस। मैंने ठीक कही ना जी? हाँ, बिल्कुल सही कही, तू भी तो इसकी माँ है। इब रोवे ना। माँ, तू समझा ना प्रिया ने, देख रोण लाग रही है। प्रिया बेटा, नू क्यों करै सै? अर के तो कह सै डिम्पल, समझण की कोशिश कर दे, भगवान ने अपणा आंगण में फूल खिलाया सै। हाँ मौसी जी। दोनों भाण मिलके पालो इसने। अर अपणा इब और भी ध्यान रख्या कर, ठीक? प्रिया, तन्ने किसी चीज की जरूरत हो ना, बस मन्ने एक बार याद कर लिए, मैं खड़्या पाऊंगा।